हेलो संगवारी हो, हमर ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे संगवारी हो। आज शाम हो गिस, हमन छत ऊपर चढ़े हन संगवारी हो। मतलब सब कोई बाजार जात हे, आज बाजार भी हे। मतलब कोन कोन आत हे तो कमेंट करके बताओ संगवारी हो। हमन तो ज़्यादा गर्मी हे कहिके छत ऊपर में चढ़े हन अभी। मतलब जबो अभी शाम के जबो, आज अंधियार तक ले रथे, 8 बजे तक बाजार ह। मतलब अभी 3 बजे से स्टार्ट होथे, ते ह 8 बजे तक रथे, ओकर बाद में खतम हो जाथे। छोटे से बाजार हे संगवारी हो, बहुत बड़ी नहीं हो, एक छे ठो गाँव हे ना, छे ठो गाँव के मन बस बाजार करथे। छोटे से मतलब देहात गाँव हे, हमर गाँव तो शहर नहीं होय संगवारी हो, इसने छोटे से गाँव। जाबे नहीं ते ह, बाजार जाबे नहीं? मैं हाँ, ते लेबे के ले जाहूँ। मैं एके झन जाहूँ। ये तो नहीं जान, खाना बनाबो। मैं एके झन जाहूँ। अउ काली कैसे वीडियो नहीं बनाए? हाँ। मोबाइल ला मैं धरे नहीं जानों संगवारी हो, मतलब ओकर सेती नहीं बनाएन के वो नहीं रिस मोबाइल, मतलब वो जाए रिस रायपुर संगवारी हो तो नहीं बना के डालिस। मतलब मोबाइल ला घर में छोड़े रिस, मोला वीडियो बनावे कहिके। मैं ह मतलब नया मोबाइल हे तो डराइन के धरे बर मतलब नहीं जानों कहिके नहीं धरे, कुछ बिगड़ जाही तो मोला गारी दिही, बहुत महंगा फोन हे कहिन। हाँ, ओकर सेती नहीं धरेन के। बुद्धि नहीं। मतलब जिसने छोड़, नहीं, बुद्धि हे ना, मतलब चलाए नहीं जाना। एला चलाए नहीं जानो ना, कभू देखे नहीं हो ना, बताए नहीं ऐसा। वो अपन ते धरथा तेला मोर मोबाइल मतलब चला डारथे ना, एला मतलब पता नहीं हे, ओकर सेती। अउ बता, काय साग रांधबे आज? बाजार ले काय काय साग लानहूँ? बाजार ले? पता नहीं, ते खाबे ते साग ला लेके आबे। मैं कथों ना तो मतलब तोला परेशानी लागथे, मतलब ये नहीं खाऊँ, नहीं खाऊँ कथा, तोर पसंद से लेके आबे। संगवारी मन ला देखाहूँ तोर पसंद के सब्जी कैसे रथे तो। हाँ। बस। हाँ। हेलो संगवारी हो, आज मैं जात हूँ बाजार, बाजार ले सब्जी लानहूँ। ना सोदा? हाँ। हैं? हाँ। काय काय साग लानहूँ? तोर पसंद से लेके आबे कहात हूँ ना साग ला। मैं मतलब घूमे बर जाहूँ ना, ऐसे तो काली सब्जी ले आने। देख तोर मर्जी हे भाई, नहीं लानबे तो। अउ काली हमन वीडियो एकर सेती बना नहीं सकेन संगवारी हो कि मैं रायपुर चले गेंव, मोबाइल छोड़े रहे हूँ कि बना ले रहे एको ठो वीडियो कहिके, मोला मार्केट में टाइम नहीं मिलिस तो मैं वीडियो बना नहीं सकेन के। ओकर सेती आज फिर से बनात हन। अउ बताहू संगवारी हो, हमर वीडियो कैसे लागत हे तो कमेंट करहू, लाइक सब्सक्राइब करहू। हमन तुहर मन बर टाइम निकाल के वीडियो बनात हन। अउ तुमन बताओ नहीं, अच्छा लागथे नहीं लागे, बताहू। अच्छा लागत होही तो भी बताहू, अउ नहीं लागत होही तब भी बताहू, हमन ओला सुधारे के कोशिश करबो। अउ बताहू संगवारी हो, का बताहूँ मैं, हाँ, गर्मी तो चलत हे अभी बहुत ज़्यादा। कहाँ कहाँ से देखत हो संगवारी हो हमर वीडियो ल, बताहू कमेंट करके। ये दे, हमन छत में सुतथन संगवारी हो, ये दे दू ठो खटिया लेके राखे हन एकरा। ये सुतथन, मतलब रात के घर में तो ज़्यादा गरम थे, बहुत ज़्यादा। हाँ, सब सुतथे, मतलब हमर गाँव के बहुत आदमी सुतथे छत में। ज़्यादा गरम थे। एसी लेके औकात भी नहीं है। कई झन तो हमन ला संगवारी मन सपोर्ट करही तो लेके ताकत रही ना। नहीं, अभी तो अतका लंबा सपना भी देखना बेकार है। जतका के सकन नहीं, औकात नहीं, ओतका देखबो भी तो बेकार है। पता नहीं है। हाँ, आदमी जिसने कमात है उसने खाओ, उतना में खुश रहो, ओकर से ज्यादा सपना मत देखो। हमन हा ले सकबो नहीं सकन, कमेंट करके बताओ। अगर मेहनत जारी रही के ले भी लेबो, कोई बड़ी बात नहीं है। का क्षमता है, लेकिन का है, कनी गाँव देहात में डायरेक्ट एसी लेके आ जाबे तो देखइया मन के सोच गलत रथे। हो जाथे, ओकर नाम से हमन लान भी नहीं। एक तो ऐसे फिलहाल में फ्रिज लेके आए हन हाल ही में, हैं? हाल ही में मोबाइल लेके आए हन। मोबाइल ले हन, फ्रिज ले हन, साड़ी ले हन। तो ओकर सेती तकलीफ हो जाथे, गाँव में भी अनाप शनाप सोचथे, तो काबर ओतका खर्चा करबो कहिके।